जोहार सभी को। आज हम लोग कुँड़ुख़ प्रीवियस ईयर क्वेश्चन करेंगे, जो कि पूछ चुका है झारखंड शिक्षक पात्रता परीक्षा 2016, 6 टू 8 का है। पहला क्वेश्चन है, कत्थखीरी पुथी एका बछर बिनरा? तो इसका सही आंसर होगा ऑप्शन नंबर ए, 1990। कत्थसोर अरा कत्थखीरी पुथिन एका टूड़ा ता ख़द्दर बचनर, मतलब कौन क्लास का बच्चा लोग पढ़ता है, ठीक है। तो दोय ओन्द अरा दोय एंड़, ठीक है, मतलब 11वीं 12वीं, ऑप्शन नंबर सी। कुँड़ुख़ कत्थखीरी अरा डंडी पुथिन गही पेंचुस ने रअदस? तो एंडमन टोप्पो, ठीक है। कुँड़ुख़ कत्थअइन अरा कत्थचोड़ पुथी एका बछर बिनरा? तो इसका सही आंसर होगा ऑप्शन नंबर बी, 2005। पाँचवाँ क्वेश्चन है, कत्थसोर पुथी हके, तो क्या है? इसका सही आंसर होगा ऑप्शन नंबर डी, कत्थखीरी। पूना खोर या पूना पुथी नेखय टूड़का पुथी तली? तो किसका पुथी है ये? तो ऑप्शन नंबर बी, इंद्रजीत उराँव। कुँड़ुख़ कत्थ बिल्ली एन्देर पुथी हिके? तो इसका सही आंसर होगा ऑप्शन नंबर ए, कुँड़ुख़ कत्थअइन, मतलब ग्रामर का है, ठीक है। मुन्ता पुम्प झुम्पा ने टूड़की रई? तो दौले कुजूर, सबको पता ही होगा। चिच्च चीप ने टूड़की रई? तो ए ग्रिगनाड। ठीक है। आना आदि मुंजरना मल्ला बिनतिन ने टूड़की रई? तो इसे ने टूड़की रई? तो ऑप्शन नंबर सी, आयता उराँव। कुँड़ुख़ नू परिया मुद रूपे ती एवंदा गोटंग मनी? तो परिया काल कितने तरह का होता है? तो तीन तरह का, ठीक है। ओक्कना गही बिड़दो बक, तो इजना होगा, है ना, ऑप्शन नंबर बी, ठीक है। 13 है, बुझुरआ तेंगा, कुन्दरओ बीरी कोहाँ, पच्चो बीरी सन्नी एन्दरा हके? तो इसका ऑप्शन नंबर सी, उगता। छौ पाँच नन्ना, हिब्बई तुर्रा, इसका मुहावरा का मतलब क्या होगा? तो धुक चुकरना, ऑप्शन नंबर बी इसका सही आंसर होगा। अल्ला ही बग्गे गनी एन्दर मनो? तो अल्ला गुट्ठी, अल्ला गुट्ठी, ऑप्शन नंबर सी। पद्मश्री पुरस्कार ख़क्खरकी रहचा नेका गे? तो जुएल लकड़ास गे, ऑप्शन नंबर बी। राँची ख़ेख़ेल लुरकुरिया नू एवंदा भक गही टूड़ना बचना मनी? तो नय के नौ। कुँड़ुख़ कत्था ती टूड़ना बचना ओरे नन्तु ने तली? तो कौन शुरू किए थे? डॉक्टर निर्मल मिंज, पता ही होगा, जिन्होंने गोस्सनर कॉलेज जो खोले थे, जो राइटर है, इनका घर राँची है। कुँड़ुख़र एका चंदो नू करम मनाते? भादो चंदो नू। ये सब क्वेश्चन पूछा हुआ है। ये सब क्वेश्चन पूछा हुआ है शिक्षक में, शिक्षक पात्रता परीक्षा। कुँड़ुख़र चंडी पूजा इकला मनानर? तो सेंदरा काना तिमुन, मतलब सेंदरा काना से पूर्व। झारखंड राजी नू एवंदा जनजाति रअनर? तो 32 जनजाति, तो सबको पता ही है। झारखंड राज्य ता राजी पूंप, तो राजी पूंप क्या है? पलास है। एन्देर नू पूंदी? तो मन्न नू, ठीक है। एका भाखा द्रविड़ परिवार ता भाखा तली? तो कुँड़ुख़, ठीक है। 24 है, केचका ख़ोख़ा नेका परमवीर चक्र ख़क्खरा? तो अल्बर्ट एक्का जी को। धुमकुड़िया अतख़ा उरखा लगिया? तो कांके ती। जतरा टाना भगतस गही गुरुस गही एन्देर नामे रहचा? तो भंगा भगत, ऑप्शन नंबर सी। सै जस्टिन एक्कस गही खूट करी पद्दा एकदा तली? तो केमटे टोंका टोला। बुधु भगतस गही तंगदा बगर गही एन्देर नामे रहचा? तो हलधर और गिरधर, इनके बुधु भगत जी का बेटा लोग का नाम था, ठीक है। झारखंड राजी ता राजी ओड़ा एकदा तली? तो कुहू, कोयल, ठीक है। और राष्ट्रीय, मतलब भारत की बात की जाए तो मोर, ठीक है। झारखंड का क्या है? कोयल है। कुँड़ुख़र पचोरन एन्देर बअनर? तो पड़हन। तो यही क्वेश्चन है जो कि शिक्षक पात्रता परीक्षा में पूछा हुआ है क्वेश्चन है, ठीक है। तो फिर ठीक, इतना ही, ठीक है, thank you.